आकाशवाणी। खबरां विकास शर्मा कोला। भारत ते आस्ट्रेलिया बश्कार दूई 2+2 मंत्री स्तरीय वार्ता नमीं दिल्ली च होई। 14मीं विदेश मंत्री स्तरीय वार्ता अज्ज होग। राजस्थान ते तेलंगाना च विधानसभा चुनाएं लेई बक्ख-बक्ख सियासी दलें आसेआ प्रचार अभियान जोरें-शोरें कन्नै जारी ऐ। सिलक्यारा सुरंग च अंदर फसे दे मजूरें गी सुरक्षित बाहर कड्ढने लेई युद्ध स्तर उप्पर बचाव अभियान जारी ऐ। ग्लोबल फिशरीज कांफ्रेंस इंडिया 2023 अज्ज अहमदाबाद च शुरू होग। आस्ट्रेलिया कन्नै पंज टी20 अंतर्राष्ट्रीय श्रृंखला लेई भारतीय टीम दी घोशणा करी दित्ती गेई ऐ। हून खबरां तफसील कन्नै। भारत ते आस्ट्रेलिया बश्कार 2+2 मंत्री स्तरीय वार्ता नमीं दिल्ली च सम्पन्न होई। रक्षा मंत्री राजनाथ सिंह ते विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें आस्ट्रेलिया दे रक्षा मंत्री रिचर्ड मार्लेस ते विदेश मंत्री पेनी वांग कन्नै एह्दी सह अध्यक्षता कीती। वार्ता च मंत्रियें बक्ख-बक्ख क्षेत्रें च दौनें मुल्खें कन्नै सरबंध निग्गर बनाने उप्पर चर्चा कीती। एह्दे च रक्षा ते सुरक्षा, बपार ते निवेश, महत्वपूर्ण खनिज पदार्थें, ऊर्जा, जलवायु परिवर्तन, विज्ञान ते प्रौद्योगिकी, अंतरिक्ष विज्ञान, शिक्षा ते दौनें मुल्खें दे लोकें बश्कार आपसी सरबंध होर निग्घे करना शामल ऐ। दौनें पक्खें क्षेत्रीय ते वैश्विक मुद्दें उप्पर बी विचारें दा आदान-प्रदान कीता। कन्नै गै लघु पक्षीय ते मते स्तरें उप्पर सैह्योग मजबूत करने लेई बरोबर हित दी प्राथमिकताएं उप्पर बी गल्लबात कीती गेई। वार्ता दौरान विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें अपने शुरुआती संबोधन च आखेआ जे भारत ते आस्ट्रेलिया दे सरबंधें लेई एह् ब'रा अभूतपूर्व रेहा ऐ। उनें आखेआ जे पिछले दिसंबर च लागू कीते गे आर्थिक सैह्योग ते बपार समझौते दे सुखद नतीजे इस ब'रे सामने आ करदे न। उनें आखेआ जे आस्ट्रेलिया च रवा करदे भारतीय समुदाय दे लक्खें लोकें च जीवत सेतु दा कम्म करा करदे न। डाक्टर जयशंकर होरें आखेआ जे उनें हिंद प्रशांत, पश्चिम एशिया, दक्खन एशिया ते यूक्रेन दे घटनाक्रमें उप्पर द्रिश्टीकोण सांझा कीता ऐ। विदेश मंत्री होरें एह् बी आखेआ जे उनें क्षेत्रीय ते वैश्विक जरूरतें गी पूरा करने च योगदान उप्पर गल्लबात कीती। डाक्टर जयशंकर होरें आखेआ जे दौनें देश तीसरे देशें च कन्नै मिलियै कम्म करने दी संभावनाएं गी तलाशने ते दौनें देशें दे बिच 14मीं विदेश मंत्री स्तरीय वार्ता अज्ज होग। राजस्थान ते तेलंगाना च विधानसभा चुनां आस्तै सब्भै सियासी पार्टियां अपने मेदवारें दे हक्कै च प्रचार करा करदियां न। पार्टियें दे मुक्ख प्रचारक अपनी पार्टी लेई ते अपने मेदवार लेई प्रचार करा करदे न। चुनां प्रचार बी हून तेज होई गेआ ऐ। राजस्थान च भारती जनता पार्टी दे वरिष्ठ नेता ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें पल्ली ते पिल्ली बंगा च रैली कीती। भाजपा दे राष्ट्री अध्यक्ष जे पी नड्डा होरें बक्ख-बक्ख थाहरें उप्पर रैलियां कीतियां। कांग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे होरें श्री गंगानगर च ते हनुमानगढ़ च चुनावी रैलियां कीतियां। राजस्थान च इस म्हीने दी 25 तरीक गी 199 विधानसभा हलकें च मतदान होना ऐ। तेलंगाना च बी राष्ट्री ते क्षेत्रीय पार्टियें दे नेता बी मतदाताएं गी अपनी पार्टी दे मेदवार दे हक्का च वोट पाने लेई लुभाने दी कोशिश करा करदे न। एह्दे लेई बक्ख-बक्ख थाहरें उप्पर ओह् रैलियां ते जनसभा करा करदे न। इस म्हीने दी 30 तरीक गी 119 विधानसभा हलकें लेई उत्थे वोट पाए जाने न। प्रधानमंत्री होर अज्ज राजस्थान दे अंता, कोटा ते करौली च रैलियां करङन। ओह् अज्ज संझा जयपुर च रोड शो बी करङन। भारती जनता पार्टी दे नेता अमित शाह होर अज्ज संझा सवाई माधोपुर च सार्वजनिक बैठक लाङन। एह्दे अलावा भाजपा दे राष्ट्री अध्यक्ष जे पी नड्डा डोब, फतेहपुर च रैलियां करङन। उंदे अलावा पार्टी दे नेता योगी आदित्यनाथ, हिमंता बिस्वा सरमा, शिवराज सिंह चौहान, स्मृति ईरानी ते पीयूष गोयल होर बक्ख-बक्ख थाहरें उप्पर रैलियां करङन। कांग्रेस नेता राहुल गांधी उदयपुर, जेलोर ते बरमर इच रैलियां करङन। मुक्खमंत्री अशोक गहलोत हुंदा पंज जिलें च छे जनसभा करने दा कार्यक्रम ऐ। एहदे अलावा कांग्रेस पार्टी दे नेता ते राष्ट्री अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे, सचिन पायलट होर रैलियां करङन। एह खबरां तुस आकाशवाणी परा सुना करदे ओ। उत्तरकाशी जिले दी सिलक्यारा थाहर निर्माणाधीन सुरंगी च फसे दे 41 मजूरें गी सुरक्षित बाहर कड्ढने लेई कम्म युद्ध स्तर उप्पर जारी ऐ। राष्ट्री जरनैली शिड़के ते ढांचागत विकास सरबंधी कारपोरेशन लिमिटेड दे निदेशक मनीष कलखू होरें गलाया जे सुरंग दे 53 मीटर तक्कर 6 इंच दी बड्डी पाइप पाई गेई ऐ तां जे उत्थें फसे दे मजूरें लेई रुट्टी, पानी, दवाई ते होर दूआ जरूरी समेयान पजाया जाई सके। केंद्रीय मच्छी पालन मंत्री पुरुषोत्तम रूपाला होर अज्ज अहमदाबाद इच साइंस सिटी च ग्लोबल फिशरीज कांफ्रेंस इंडिया 2023 दा उद्घाटन करङन। इस मौके उप्पर गुजरात दे मुक्खमंत्री भूपेंद्र पटेल, मच्छी पालन राज्य मंत्री डाक्टर एल मुरुगन ते डाक्टर संजीव कुमार बलियान दे कन्नै-कन्नै लगभग 10 मुल्खें दे उच्च स्तरीय प्रतिनिधिमंडल, अंतर्राष्ट्रीय संगठनें, मच्छी पालन संघें दे प्रतिनिधि मजूद रौहङन। द'ऊं दिन दे सम्मेलन इच बक्ख-बक्ख सरबंधी धड़े गी इक गै मंच उप्पर आह्नने दी कोशिश कीती जा करदी ऐ। सम्मेलन दौरान 5000 थमां मते प्रतिभागी एह्दे च हिस्सा लैङन। भारत दा अंतर्राष्ट्रीय फिल्म उत्सव आईएफएफआई च भारतीय पैनोरामा दी शुरुआत अज्ज गोवा च होग। इसदे तैह्त 25 फीचर फिल्में ते 20 नान फीचर फिल्म दस्सियां जाङन। भारतीय पैनोरामा दी शुरुआत मलयालम फिल्म आत्म कन्नै होग। इसगी आनंद होरें निर्देशित कीते दा ऐ। गैर फीचर फिल्में दी शुरुआत मीना लोगाजाम हुंदी डाक्यूमेंट्री एंड्रयू ड्रीम्स कन्नै होग। मुंबई शेयर बजार दा संवेदी सूचकांक अज्ज 140 अंक हेठ आइयै 63,655 पर बंद होआ। नेशनल स्टाक एक्सचेंज दा निफ्टी बी किश अंक हेठ आइयै 19,694 उप्पर आई गेआ ऐ। भारत ते आस्ट्रेलिया कन्नै पंज टी20 अंतर्राष्ट्रीय मैच दी श्रृंखला लेई भारत दी टीम दी घोशणा करी दित्ती ऐ। विशाखापट्टनम च वीरवारें थमां शुरू श्रृंखला च भारत दी टीम दी अगुवाई बल्लेबाज सूरज कुमार यादव होर करङन। ऋतुराज गायकवाड़ पैह्ले त्र'ऊं मैचें लेई उपकप्तान होङन, जिल्ले के चौथे ते पंजमें मैच च श्रेयस अय्यर उपकप्तानी करङन। हाल च होए मते थकाई देने आह्ले इक रोजा अंतर्राष्ट्रीय मैचें दे मगरा मते सारे सीनियर खडारियें गी आराम दित्ता गेआ ऐ। इस दल च सूर्य कुमार यादव, ऋतुराज गायकवाड़, ईशान किशन, यशस्वी जायसवाल, अक्षर पटेल, शिवम दुबे, रवि बिश्नोई, तिलक वर्मा, रिंकू सिंह, विकेटकीपर जितेश शर्मा, वाशिंगटन सुंदर, अर्शदीप सिंह, प्रसिद्ध कृष्णा, आवेश खान ते मुकेश कुमार शामल न। अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै सुनी लैओ। भारत ते आस्ट्रेलिया बश्कार दूई 2+2 मंत्री स्तरीय वार्ता नमीं दिल्ली च होई। 14मीं विदेश मंत्री स्तरीय वार्ता अज्ज होग। राजस्थान ते तेलंगाना च विधानसभा चुनाएं लेई बक्ख-बक्ख सियासी दलें आसेआ प्रचार अभियान जोरें-शोरें कन्नै होआ करदा ऐ। सिलक्यारा सुरंगी च अंदर फसे दे मजूरें गी सुरक्षित बाहर कड्ढने लेई युद्ध स्तर उप्पर बचाव अभियान जारी ऐ। ग्लोबल फिशरीज कांफ्रेंस इंडिया 2023 अज्ज अहमदाबाद च शुरू होग ते आस्ट्रेलिया कन्नै पंज टी20 अंतर्राष्ट्रीय श्रृंखला लेई भारतीय टीम दी घोशणा करी दित्ती गेई ऐ। खबरें दे इस बुलेटन च बस इन्ना गै।